फोन ही आ रहा। हेलो। हेलो। हाँ। फोन संभालिए, कितनी मिस कॉल आ रही है। तन्ने भी तो ध्यान में आणा चाहिए ना कि मैं इस टाइम आऊँ बिटोड़े में, ठीक है? 24 घंटे यहीं ना बैठी रहूंगी। तेरे टाइम का कोनी बेरा पाटता, अगला नै किमे काम हो। अच्छा, के काम था बता? काम तो यो है, मन्ने मिलणा था। क्यों, तू मिल के क्या करेगा? रजनी! बाद में करूँगी। किस तै बोलण लाग रही थी? वो किसी ते भी नहीं, मैं तो बिटोड़ा सही करूँ थी, नू कहूँ थी मैं, कुत्ते भी 24 घंटे बड़े रहे इसमें। हाँ, ठीक करा तन्ने, पर आड़ अड़ा दी, ये छड़े छड़े और ला दिए, फेर कोना बड़ेंगे। ना, इब लगाऊंगी। इन ला दे फेर इब, क्यां की बाट में खड़ी है? हाँ, इब लगाऊं। और आप क्या कर रहे थे? आप क्यों आए हो घेर में? घेर में क्यों आई हूँ? माँ बाट देखण लाग रही थी तेरी। को टाणा हो लिया तन्ने आड़ै आई नै, गोबर है वो न्यूए पड़्या है, और गोसे हैं वे न्यूए पड़े हैं, ना तन्ने ये पलट राखे। बहन, कुत्ते बड़ जाए इसमें, सारी जगह गोबर वो पड़ा था कुत्ते का, फिर वो सारा ठा के गेरा, और ऊपर तो आज मेरी तबीयत भी खराब हो रही। जब तेरी तबीयत खराब थी, तो घेर में आण की के जरूरत थी? मेरे तै कह देवे, मैं गेर जाऊँ गोबर और पाथ दूँ ही ना। ना, मैंने सोची थी, मैंने कहा तू एकली परेशान हो जाएगी, घर का भी सारा तू ही करे। मैं कहा घेर का तो चल मैं कर आऊँ। और चाल ले, माँ दुखी हो रही है, वो चाचे का तीले देखण जाणा है, मैं भी तैयार हो आई, तू नहीं आई। चल, बाद में शाम के टाइम पाथ लेंगे गोबर तो। माँ, आगे। आगे, बहुत बढ़िया काम करे आगे तो, हैं? उड़े रह जा बटाड़े में, मैं उड़े रोटी ले आऊँ थारी। पर मैं बुला तो ल्याई इसने, बुला तो ल्याई। हाँ बेबे, तू बात सुणे, तन्ने घर का काम कोनी पांता, तू बिटोड़ा में के डोके लेण जाया करे। ये बिटोड़े का तो मैं भी कर लूंगी, या भी कर लेगी। फिर माँ, के बात होगी? अपने घर भी तो करे करदी मैं। म्हारे चार चार भैंसा थी, सब कुछ मैं ही करे करदी। और वो बात रही, चाहे ये कर ले, चाहे आप कर ले, काम तो करना ही है। बेबे, नई नई आई सै, ठीक सै, यो बाहर भीतर का तो हम अपना आप कर लेंगे, तू घर का ही काम कर लिया कर, वो ही बतेरा, हमने बेरा तन्ने सारा काम आवे है, पर इतना कर लिया कर, तू अपना घर का कर दिया कर, या घेर का कर लिया करेगी, मैं बिटोड़ा का कर आया करूंगी, ठीक सै? माँ, न्यू रल मिल का काम हो जाएगा। माँ, तम टेंशन क्यों ले रहे? चाहे नवी हो चाहे पुरानी हो, काम तो करना ही है, आज भी और कल भी। तो फिर आज कर लूँ, क्या दिक्कत होगी? टेंशन माँ कोनी, टेंशन मैं ले रहा हूँ। देखिए माँ, प्रेस करनी इसकी। तो मैंने प्रेस करी कोनी, लाइट भाज गई थी। ये तो प्रेस के करेगी, या तो धुई कोना रही जब देख। फिर माँ काढ़ काढ़ के कूणे में सुट दे रहा। तो तन्ने न्यू तो कहूँ सूं, कूणे में तो काढ़्या करने इसके लत्त्यां ने। तू इतनी मेहरबानी लग रही फिर, पर माँ इसकी कम से कम धोण वाली जगह पर तो गेर देवे। तू समझा इसने, तू भी तो करया करे काम। एक काम करिए, तू काम कोना करती। लाइट भी आ रही है और दूसरी के मार के दे दे मन्ने। अरे उठ जावां थे हमें। माँ, मैं कर आऊँ काम। चल फिर आप देखा दिए। हम जावां ताई अर कानी फिर। ठीक है, जल्दी आ जियो। हाँ। एक बार वो साग संभाल आऊँ मैं, वो जल जाएगा, गैस तो बंद कर दूँ। ठीक सै, आ जा फिर माँ। आ जा माँ, इतनी वार लगे रे गैस बंद करने में। तू आड़े बारणे में क्या खातर खड़ी है? वो ताई अर कानी जावां हां, पीलिया है ना उनका, तिल देख के आऊंगी। अच्छा, तब तो पीलिये की तैयारी कर ली, मेरे खातर भी को टुकड़ा घाल्या सै, कोनी घाल्या? देख, वो दाल तो बना दी, और आए पाछे रोटी घाल दूंगी। घणी स्याणी ना बणे माँ, देख आओगे अपने आप, जाके रोटी घाल दे, मन्ने भूख लाग रही घणी कसम। ए बेबे, तम न्यू करो, अपने अपने लोगां ने संभाल ल्यो, यो काम तो मैं भी कर आऊंगी। 10 मिनट और नहीं भूखा रह सकता। साबत रात काट दी जो कौन, तू 10 मिनट की बात ले है। माँ, मैं तैयार हो रही, मैं भी देख के आऊँ। अरे कोई ना, रोटी घाल दी और ड्यूटी पर तै आया। तन्ने बेरा है, साबत रात कंप्यूटर बैठा रहा, 2 मिनट भी आंखां जामणी कोनी मारण दी। अर तू चल, भूख लाग रही घणी। ए बेबे, थारा तो यो ही काम रहेगा, मैं तो जाऊँ सूं। माँ रुक तो, सुन, मुकेश अर रजनी है भीतर, मुकेश ने कह दे वा घाल देगी रजनी रोटी। या है बस 10 मिनट में खड़ी खड़ी जाऊंगी बस। अच्छा, तो नहीं जाओगी ना उनके सूट दिखण, उनका पीलिया तो फिर सूना सूना रहेगा। माँ, तो बड्डी स्याणी है, कम तो कम यो काम तो निमेट लिया कर तू। आप तैयार होई थी, मन्ने कुण सा तैयार करी थी, और मैं देख के आऊँ बेबे। ले, धक्का तो जाए तू तो, कोई वैल्यू ना, कोई बुलाए के राजी कोनी तन्ने घर। हाँ, कोनी, वो उसकी बहू ढब्बण सै मेरी। तू आगे ना ले, नहीं मरवा कूदी तले। रजनी, के बात होगी? के बात होंदी? कुछ भी नहीं। तू किस तरह खड़ी हो बारणे के आगे? टेंशन है किमे? टेंशन तुम थोड़ी दे के रखो हो, मम्मी के धोरे बार बार जाकर शिकायत लगाए जाऊं। अरे शिकायत वाली कोनी बात यार, एक बात है, मैंने तेरे ते रात ने बताई थी, वहाँ एक कपड़े चाहिएंगे, वो खाट के नीचे बोच के गेर रखी है यार, अच्छी बात सै ये? यार हस्बैंड वाइफ की अंदर की बात होवे ये, जे आदमी न्यू दूसरे के सामी बात करेगा बाहर सबके सामी, तो कोई इज्जत कोनी देवे। चल कोई ना, गलती होगी मेरे पे, आगे तै कोनी करूँ इस तरह। अरे इस तरह क्यां खातर खड़ी है, आजा। क्या करूँ? क्या हो गया? और क्या करूँ मैं, घर का काम तो मैंने निपटा दिया सारा। तो घर का काम निपटा दिया तो टीवी देख ले, मैं भी तो बैठा हूँ नीचे। यही तो बात है, तम तो चले जाओगे और मैं कितनी देर तक टीवी देखूं? मन्ने एक फोन दुआ दो, मन्ने नहीं पता है। फोन का के करेगी रजनी? देख, माँ तै बात करनी है, यो रहा, इस तै कर ले। जिन्ने भाई पे फोन रहा, उनका लेके कर लिया कर। अच्छा, मैं जेठ जी पे तो मांगदी हुई अच्छी लगूंगी, और तुम पूरा दिन बाहर रहो, बताइए मैं किस तै बात करूंगी इब जा? चल ठीक है, तो आज फोन लेके आऊंगा तेरे खातर। आ जा नीचे। पक्का? पक्का। चल। आ जा। क्यों बावला हो रहा प्रदीप इनमें तू चक्करां में? ब्याह होए पाछे सारी छोरी बदल जाया करे। पागल हो रहा तू, वा बदल सके है, मैं नहीं। और जब तक मैं नहीं बदलूंगा ना, उसने भी नहीं बदलण दूंगा। तन्ने अच्छा भला बेरा है, बटोड़े में बैठ के वा बात करण लाग रही, अर तू फोनां पे फोन मिलाए जावे उसके धोरे। कदे ना कदे उसकी सासू फोन ठा लेगी, वा ना ठाओगी तो कोई और ले जाएगा। पागल हो रहा तू, बिल मेरे नाम तै कट रहा है, अर किसे और ने हेलो भी कर दी ना उस फोन तै, तो नू सोच लिए उसे टाइम पर चोरी की रिपोर्ट जाओगी। कुछ नहीं होने का भाई साहब, देख लिए तू, थोड़े दिन में वा आड़े आओगी, गोदियां में उसका बालक पाओगा और तन्ने मामा कहवाओगी वा। मेरी बात सुन ले कान खोल की, आज तो या बात कह दी है और दोबारा या बात कही है ना, नीचे देख, फेंक दूंगा उरे तै। भाई मेरा गला के पकड़े है, उसका लोग का गला पकड़े। तो तू अपनी जुबान ने बंद रख सके है ना, तन्ने बेरा है ना अच्छा भला। इसी तो वा सुथरी भी कोनी, जिसके पाछे इतना पागल हो रहा तू, नेपालन सी। ले तो जा हाँ लोग, जा ना तो पानी वो दूध पी ले पहले। सुना है के? कड़ै गई? मैं तो आड़े सूं, तू बता, तू कड़ै गया था? दो दिन हो गए तन्ने। संतू का और प्रकाश का रोला माच रहा, तन्ने बेरा कोन्या, कई दिन हो गए, खांडा बरसाऊं सैं रोज लठ है। क्यों? क्योंकि छोरी का किमे लफड़ा होगा उनका आपस में, तन्ने बेरा है, औलाद बस की सै कोन्या। तू चप्पल पकड़ावै था उड़ै? मैं चप्पल क्यों, जमानत खातर गए थे, छोरे ने पुलिस घेर लेगी। हाँ। हाँ। फिर होगी जमानत? कोन्या होई, तन्ने बेरा है। फिर और दो चार दिन ला आवे, तन्ने घर की तो सोधी सै कोन्या। अगर मेरा भी घर सै, मन्ने अपना घर भी सै, सरपंची सा बन रहा तू, दुनिया दुनिया के काम करता हांडै। जाना पड़े सै, गाम ने बना रखा सूं। बना रखा सै। बाबू, मेरी बात सुन, तू उनके पंग्यां में ना फंसे, मरण दे सुसरा ने, अपने आप कर लेंगे। बेटा, अगले ने वोट दिए थे, तड़के नू कह देगा, म्हारा कह्या कोनी करया। उसने एकले ने वोट दिए थे, सारा गाम ने वोट दिए थे। तड़के किसे और की भाज जाएगी, परसों किसे और की होई, छोरी लैन पर लाग्या रहेगा के? तो यो सरपंची का काम है के बस? तो ये सरपंच बण्या पाछे तो जाणा पड़ेगा, की बात कहनी पड़ेगी। बाबू, मानूं सरपंच साहब हाँ, लेकिन एक तरफ ही बात कहवांगे ना कि तू सही है, यू गलत है, तो भी दुश्मन बन जाएगा और हो गए दोनों गाम के। और बाबू, सच्चाई सच्चाई मन्ने तेरा कोन्या खोपरा खुल जाएगा। चाहवै है यो तो खोपरा खुलवाणा चाहवै। कितने कोन्या खुले, दो पतंगी होके इधर ले जा, भर के ले चिलम। बाबू मानना कोनी, सारे आडे खुट्टे काटेगा। अरे मैं, सारी उम्र बीत गई मेरी, ढांडा धोळा हो गया इका। अरे मंगलवार सांझ गया था, वो नाई की दुकान बंद थी, के करूं? सच्ची बताऊं, तू गाम ने सरपंच बना दिया ना तो तू, तेरे लखण तो है ना, झाड़ू काढण के भी कोन्या। 12 लाख रुपया लग गया था सरपंच, न्यू ही ना बन रहा। लग गया। इससे बढ़िया तो मन्ने बना दे कोई। फिर तू बन जा रे। लुगाइयां का मुकदमा तो सुधार ल्यूं है। सारे काम करने पड़े। ले पीऊ के? परे ने कर ले, इसने बांस आवे मत। और माँ, ए माँ, एक बात और भी है, ऊपरली गाल में ना जेसीबी बाड़े खड़िया है, नौका सारे चौतरे पड़वाऊंगा वो गाल में, बता किस किस के गेट पाड़ेगा? भाई, ऊपर तो डरा रहे हैं इसके भाई। दुश्मन बनो चाहे ना बनो, यो म्हारे सर फड़वा के जागा, इस आदमी ने खा लिया खून। जिसने अवैध कब्जे कर रखे हैं ना, सारे हटाने पड़ेंगे, डीसी के ऑर्डर आ रहे हैं। अवैध, यो तेरे बारणा, यो चौतरा, यो भी अवैध सै। पहला मेरे लाई फुड़वाऊंगा, पाछै छोरा के फुड़वाऊंगा, ठीक सै। बाबू, अपन 5 साल सरपंच रहना, सारी उम्र कोनी रहना, काट दे, सारा देश काट गया सरपंच। एक बात बताऊं प्रदीप, पाछे का वो हाल होना है, इसने पकड़ पकड़ के मारया करेंगे, जिसका ये दुश्मन बना है। अच्छा, नू कौन हाथ लगा दिया, कोई बात घेर घेर बटोड़ा में बोल। की बात कहूंगा मैं? हक की बात का है, तन्ने आवा सै हक की बात करनी। बात करे है। हक की बात सुननी है कोनी आज के टाइम में। जो मेरा यार था, जो मेरा प्यार था। के है यो? यो फोन उरे गेड़न खातर दिया था, हैं? तू यहाँ क्या कर रहा रे? मैं तेरी बाट देख के आया हूँ। यो फोन उरे गेड़ रख्या, आके फोन मिलाया, उरे गुर गुर लग रहा करण। मेरी बात सुन ले, तो यो फोन मैं घर लेके जाऊंगी, के कहूंगी, किसने दिया फोन, हैं? 100 सवाल उठेंगे मेरे ऊपर। और उन सवालां का के जो मेरे भीतर में उछलण लाग रहे हैं। कितनी देर होगी मन्ने फोन मिलांदे ने? यार मेरी बात रजनी, कौन है यो? वो। नू क्यां तै भाज गया, कौन था? हाँ, बता कौन था, नू घबरा क्यां तै रही है? दीदी, वो ब्याह तै पहला यो मेरे ते प्यार करे करदा, लेकिन मैं कोनी करे करदी। अर यो जिब तै मेरे पीछे पड़ रहा, मैंने बहुत बार समझाया भी है यो। अर इसे पता नहीं किसने बता दिया कि मेरा ब्याह यहाँ होया वा, यो यहीं पहुँच गया। मुकेश ने बेरा इस बात का? तमें पता आदमी कैसे हुआ, समझते ना है और मेरे पे ही शक करेंगे। या बात भी ठीक कहा है, शक तो लुगाई पे करया जावे है। फिर रजनी, तू इन्हें समझा, ठीक सै, तू ब्याह दी, इब कोई मतलब कोनी। आज तो मन्ने देख्या है, अर जो कोई और देख लेवे, सौ ढाल की बात बनावे, अच्छी ना लागती नू। दीदी, मन्ने कई बार समझा दिया हो, लेकिन इसके समझ में नहीं आती। लेकिन आज मन्ने सही तरीके तै समझा दिया, मन्ने कहा दोबारा ना आ जाइए। फिर you know कह रहा कि ठीक है, नहीं आने का, लेकिन आप ते एक रिक्वेस्ट है कि घर किसे तै ना बताइयो, नहीं मेरे पर सारे शक करेंगे। ना, ना भोली, जब उसके समझ में आगी, अर इसी इसी बात घरां बताण की थोड़ी होया करें, नाश हो जाया करें इसे इसे मामला में। पर देख, तेरे पे भरोसा करूँ हूँ मैं, अर तेरी बातां पे भरोसा करूँ हूँ, दोबारा तो ऐसा कुछ नहीं होना चाहिए, समझी? घर की इज्जत हो सै बहू, और मैं नहीं चाहती कि अपने घर की इज्जत का दाग लागे। मन्ने पता दीदी, पर मन्ने कदे भी इसे उस निगाह तै नहीं देखा, यो पता नहीं किस बात के लिए पीछे पड़ रहा। चल कोई बात ना, इतना ही समझा दिया ना। चल तू ही बात है। घबराओ ना रजनी, मेरे पर विश्वास रख, सब किमें ठीक हो जाएगा और मैं किसे ने ना बताऊं। देख बहन, तेरे हाथ में है, नहीं कोई नहीं रखने का मन्ने इस घर में। चिंता ना करे, देख सारे बैठे हैं। सरपंच साहब। आ जाओ भाई। राम राम सरपंच साहब। राम राम भाई। ए भाई, इस पर फार्म पर साइन करियो, कल भर्ती देखण जाणा था, मोहर मार दियो रे। मोहर तो मार दूंगा, इब क्या पढ़ रहा तू? मैं तो बीए कर ली। तो बीए, तन्ने बेरा कोनी, नंबरदार लिख रहे, इसके साइन करवा लिया। नंबरदार घर ने कोनी, राजस्थान जा रहे हो भैंस ले आने। तो गांव के सारे राजस्थान थोड़ी जा रहे हैं, और भी तो नंबरदार होंगे। वो भी घर ने ना पायो, उनका घर का नु काम ना, ना बेरो, दो दिन ती घर ने ना आयो है। भाई, ये उसका करवा लिया, संतू पर है ना, वो घर नहीं पाओगा, पाछा मैं मार दूंगा मोहर इस पर। मार दो, मैं उस पर जान तक करवा ले जाऊंगा। तड़के 4 बजे की ट्रेन ती जाना है मन्ने, सरपंच साहब। मरवा के लेके तो मन्ने मरवा दी फिर, मैं इसे गलत काम ना, ना, गलत थोड़ी करा, वे तो आगले भी देखेंगे भाई, नंबरदार की मोहर ना हो रे, वे भर्ती में ना बड़न देंगे फिर। भाई, यो काम करवा ले जा मेरे कहण पर, जा। पर नंबरदार की दे हांड होगी इतनी दूर, दे परला पासा जाना पड़ेगा। तो अपना काम खातर तो कड़े जाना पड़ जा बावले भाई। तो इब घर ने कै बजे पाओगा? मन्ने मैं करवा ल्याऊं तो मैं भाज के। मन्ने एक पंचायत में भी जाना सै और 1 घंटा तो सूं, रोटी खा के लिकड़ूंगा भाई, तू आ जी इतने। चलो भाई, ना कर दे, देख। अरे कह दी तेरे तो यार, करवा ले बेटा इसका, जा। चल ना भाई। चलो भाई। चलो तो भाई। जींस पहर के आ जा सै और नू देखण कोन किसके साइन पहला करवाणी सै। क्या सरपंच है, मूर्ति मारे कोनी। बाबू। हाँ भाई। वो संदीप आया था साइन करवाने खातर, साइन कर दे उसके। तो नंबरदार के तो कोनी हो रही उस पे। तो बाबू, उसने जाना सवेरे 4 बजे, ये नंबरदार पाया कोनी, उन्होंने फोन करके आया था मेरे धोरे। वो गेलड़ा सरपंच है ना, नू ही सस्पेंड होया था। ये नकली मोहर रखा है, मार ले नंबरदार की और बोले सरपंच की और करवा लियावांगे। इन काम से ना ये आप करवा लियावांगे भाई। पाछे मैं मार दूंगा मोहर, क्या लगा, मैं नाटू सुनना। जिद्दे कौन था बाबू, साइन कर देंदा। तू क्या सोचा उल्टे आओगे तेरे धोरे? कोई उल्टा ना होवे, तेरी मोहर पाओगी उन पे, साइन भी पाओगे। मारेंगे तो भाई मार लेंगे मोहर, फिर दस्तक कित तै ले आओगे? 420 में भीतर जाएंगे, मत नाट जाएंगे, मन्ने कौन मारे? बाबू, बस स्टैंड पे बैठ के ना बालक प्रैक्टिस करें तेरे साइना की, और सेम तेरे वर्गे मारे हैं। करी जाएंगे भाई। लाइसेंस धरा होगा मेरा, वो दे ठा के हुए, जाऊँ मैं। लाइसेंस तो मैं दे दूंगी, वो मन्ने कुछ बात करनी थी थारे गेले। बता। वो, तम मेरे पे यकीन तो कोनी करने के, लेकिन फिर भी मेरा फर्ज है बताने का कि मैं आप ते बता दूं। तो किम बताओ भी की? वो रीना दीदी तै ना एक लड़का मिलण आया था बाड़े में। रीना दीदी तै मिलण आया था? हाँ, और मेरे देख के भाग गया वो। गाम गुम का होगा अपना उरे कोई। यार, मैं बच्ची हूँ के? मन्ने भी तो बेरा होगा किसी बात का। गाम का नहीं था वो। अरे तू कहना के चाह रही है? सीधी सीधी साफ साफ बोल ना। साफ साफ बात तो यह है कि तेरी भाभी का बाहर चक्कर चल रहा। घणी फालतू की बकवास ना करे, वो पैन कार्ड ठा के दे दे। यार, मैं कुछ हूँ या नहीं हूँ, मैं फालतू की बकवास नहीं कर रही। मन्ने वो रंगे हाथ पकड़ा, ठीक है? और बाड़े में जाकर नहीं फोन तो बात करे, पता नहीं किसका छोटा सा फोन लेकर जावे। अरे तो पैन कार्ड दे दे, कर लूँगा भाई तै बात मैं। देख लियो, मन्ने तो इस घर की इज्जत के वास्ते कही थी, इसमें कोनी है, तमें कोनी मिले। ले दे। अपनी अपनी मरोड़ में रहेगा, बस बेरा नहीं कहता है। ले भाई, रोहतक कोर्ट में जाणा है। जा। स्कूटी साफ कर रहा है, कित जा है? रोहतक जा हूँ। मन्ने बैठा ले चल तो उड़े ताईं। अरे मेरे पै कड़े गुडाई जा, मैं एकला गुडाई लूंगा, तू गाड़ी में चली जा, तन्ने जाणा है। अरे मन्ने जाणा है, वो आँख दिखा के आणी है मन्ने, आज ऑपरेशन की तारीख देंगे मन्ने। तो प्रदीप गेली चली जा गाड़ी में, और मन्ने वो तो जाणा तो सही, मखा उड़े ती गिरड़ा ले जाए, या बिना तेल की है, इसमें खर्चा भी ना लागेगा, वो तो 1000 रुपया का तेल पी जाएगी। मन्ने कोर्ट में जाणा सै और 10 मकान पास करवाणे सैं। पर वे तैयार हो रहे माँ, वे जाण लग रहे रे। तो प्रदीप तो भी जागा भरण, दो जणे और बैठ जावां इस पर, बता इसका के घटा था? बापू पकड़ा चलाई जागी, तन्ने बैठा के ना। मेरे एकला का काम चाल रहा है इस पर, दो दो कोन चाल रहा मेरे पर। हाँ। रोहतक जावे है के? हाँ। वे खाटे खाटे संतरे ले आइए ना। क्यों सै के? अच्छा, फिर तो 2 किलो ले आऊंगी। कई दिन पड़े, तेरा भी सै के मैं? मेरा कुछ नहीं है माँ इबे। अच्छा, फिर 2 महीने भी आना नहीं होए। ये आजकल आंती हो जा तो हो जा है, फिर रह जा सत रह जा। चलो, या तो बहुत बढ़िया बात सुनाई, मेरी आँख भी बढ़िया बनेगी। मार लेना रोक, काम ना तैयार हो रहे। अरे आओ ना, लेकर कह के उड़े आऊं, चप्पल लेकर। बेबे, लुगाई एक के टिक्की बिंदी लाई जा है यो? कुछ ना। हैं? आ गया। चल माँ। चल। अरे, बालाजी की तो घुमा रखा होगा। क्यों? ये डाल हो रहा। अच्छा, जाओ, हाँ, मजाक कर रही थी मैं। सरपंच का छोरा है, इसका पर रहेगा। तू तो चुप रहा कर थोड़ी। तो बाबू, या क्या खातर गाड़ी ली तने, के करा दूं? मन्ने कोर्ट में जाना है। तू मेरी गेल चल गाड़ी में, ओड़ा छोड़ दूंगा तने। कित लेके जाएगा? सारा दिन अस्पताल में लाग जाएगा, आँख दिखाओगा, ऑपरेशन क्या कर दिया, डॉक्टर की तारीख बताओ, यो तेरी माँ। भाई, इस गेला मेरा सुत ना बैठे, तू आ जा, आपां गाड़ी में चाल पड़ांगे। मन्ने 10 घर पास करवाने, आज बीडीओ ने बुलाया था मैं। सरपंच आदमी का दो दो गाड़ी खड़ी है, तू ले रही, टिरी ही ना ले ले। तो को बात कोनी, ले जाओ ना आप माँ ने। अनुमान देख्या कर, जिस आदमी का जिसा अनुमान हो ना, उसी ये चलावेगा। इब इसका गाड़ी में बैठने का ब्योंत सै। आजा। अपनी क्या में कमी है? आपां चालांगे। चल। यो तो जात लेगा म्हारी। बर्तन मांजो। हाँ। अच्छा, तम बर्तन मांज लो, मैं डंगरों का करी आऊँ जाके। मैं करे आऊँ डंगरां का, गोबर तो गेर के आणा है, तू मांज ले इन्ने। पागल हो रहे क्या? अभी अभी तो खुशखबरी मिली और अभी मैं थारे पर काम करवाऊँ? यो वजन का काम है, मैं अपना आप कर लूंगी। ठीक सै, जाया। ठीक है, और ध्यान रखियो, वजन ना ठाइयो। अच्छा। वो तो मन्ने दिख गई चाची होर के बैठी ना, पहले घर ना आऊँ और फिर रोटी मांगू और भाभी पे, फिर तन्ने बोलण आऊँ और 24 घंटे उरे बैठी रहे। आपने 24 घंटे बहाने चाहिए क्या बोलण के, हैं? जब तन्ने बेरा, माँ होर के आण का टाइम हो रहा है, माँ होर भी चाह पाणी कहेंगे आगे ने। तो मैं आण तो लग रही थी, रीना दीदी भी तो है घर ने। आगे न हो ले, तावड़ी आजा। आगे न हो ले। ये बहुत होली है, तू चला जा रे तै। यार कुकर चला जाऊं मैं, इतने दिन बाद तो मिले हैं। एक काम कर, रोटी घाल दे तावड़ी ही। ठीक है। के बात होगी इसी? पल्ला मिलण खातर बुलावा है। इसका मतलब रजनी सही बात है। पल्ला बुलावा। मुकेश! के बात होगी? रुक जा, सही कहा करती तू, बुला रखा है भाभी ने। हैं? हाँ। मैं तेरे तै कहा करदी ना, तने मेरे पे यकीन कोनी करे एक बार भी। हेलो प्रदीप भाई, घर ना एक बार, और भाभी कारनामे देख तू आगे ना। प्रदीप, ये सुनागा भाभी इधर ही। के बिजली पड़गी भाई? मेरा भगवान, मसां से नंबर लो ना। हैं? ये बैठे। हाँ भाई, के रासा हो गया? के बात होगी भाई? ये मसां इतना नंबर आया था। आजा मामा, दिखाऊंगा के रासा हो रहा है। कदे कदे मौका मिला है मने ये आंख दिखाण का। के दिखाओगा तू? के बढ़ गया? अरे, की बात तो बता दे मुकेश। ये तो कुवाड़ बंद करे बैठा है। खोल के देख ले तू ये। आगे गया। अरे मैं तो आ गया, यू कौन यू कौन है? कौन है भाई तू? मैं जिस टाइम घर ना आया ना भाई, उस टाइम पे भाभी ये भीतर। मोए तेरे दिमाग, सुन तो ले मेरी बात। बता। मैं कौन जानती कौन है? अरे तू जानती कौन है, अपने घर ना आ रहा है, बिना जाने पिछाणे आ गया यू। रीना, इब के फायदा है बात लुकाउण का? बता दे इनने, अपने बीच में के है। चुप हो जा तू, मैं ना जानती कौन है तू। तू ना जानती? तू तो बहुत जाना है। भाई, रजनी ने मेरे तो पहले ही बताई थी, मेरे भाई तेरे भाभी का चल रहा है किते। मुकेश, मेरी बात सुन ले। हाँ, जान तो मारा इतना छोटा। अरे इसका बाप खिंडा, बुला ले, इन्हें खिंडा दे। शर्म आ तन्ने थोड़ी बहुत, हैं? अरे, अरे, मारा। वो किन्ने गया? वो किन्ने गया रे? अरे, कम तै कम उसने तो तू पकड़ ले रे। वो अभी भाग गया, मैंने देखा उसे भागते हुए। सुनै के, विश्वास कोनी के तन्ने मेरे पे? विश्वास? देख ले माँ। अब देखी माखी। ओड़ मलंग भीतर बड़ रहा था, इब नू कैसे विश्वास कोन्या? तन्ने तो कती माटी कूट दी, तू तो घणी सूधी बहू होया करती मेरी। या बिटोड़े में जाके बात भी करे करदी। मैंने खुद अपनी आंखों तै देखा, अर जद मैंने इससे पूछा नी कि कौन है, तो इन्ने मेरे तै नू कह दी कि घर ना बताइए किसे तै। रजनी, तू भी ये बात बोलै है? उल्टा चोर कोतवाल ने डांटे, या खुद? इसने एक दिन तो अपना यार बुला रखा था बाड़े में। बस कर भाभी, अपनी कमी छुपाण खातर इसके ऊपर इल्जाम ना ठोकै। मैं झूठ कोनी बोलती माँ। इब अपने परचंदे इस पै चेपण लागी, किते पार ना बसाई तो तन्ने इसका नाम ले दिया। अरे डूब जा रे, हैं? सूधी छिपकली अर घणे माच्छर खावै। कोन्या राखणी आ घर में। हाँ। तो तू न्यू कर, तेरा झोला ठा ले, जा। सुनै के, मैं गलत कोनी, सही में। और सही गलत है। छोड़ यार, सरकी सूं खाओ तो क्या हो जाएगा? कौन सी हमने घर में या? हैं? मेरा नाम, हमने इसे बालक की जरूरत कोन्या, ठीक है? तू भीतर ले चल और झोला ठा ले गदनी। पट्टा लगवाओगी म्हारा यार। लगवा दिया बाबू। जब तन्ने पहले बेरा था इस बात का, तब ना मेरा मुंह माथा क्यां तै ना फूक्या भाई? मैं तो न्यू सोचूं था माँ नू ए कर दी होगी यार। माँ, मेरे पे यकीन कोनी करा इसने, मैंने इससे कई बार कही है बात। इस ढाल की बात का नू ना होया करे। माँ, घर में क्यों केस करवाए बाबू? ए लकड़िया! वो देख, इब रात सलाह होगी भाई। मैं ले आऊंगी उसने। ले आऊंगी उसने। बाहर बना जिसके पास। गांव में फैसले करता, घर का मेरा होया कोन्या। क्या कमी है भाई, बताने की? अरे बताई थी भाई इसने। लकड़। माँ, बताई ना। मैं कित जाऊंगी? मन्ने ना बेरा तू कित जागी। म्हारे लेखा काला पानी, जा। गाड़ी ने। बाहर गेट बंद कर, काढ के ना इसने। हरामण है। ये कुकरम रचेंगी ये। हैं? के मुंह दिखाण जोगे रह गए? कित्ते हांड्या जाई, बोथा ना बांधा रे, इसने सरका बांध दे पकड़ा ना। ठीक है, इज्जत तो गई, या ना आया करती दोबारा। अरे इसी इसी आ जाएगी इज्जत गाग रे। ठीक है, इब ते गाल में कोई म्हारे कानी आँख ठा के नहीं देखा था, अरे इब देखे म्हारे स्वाद लेंगे। शर्म नहीं आई बेलिहाज ने, हैं? अक इनकी के इज्जत सै, तू के कर्म कांड करण लाग रही है? कती गिरी ओड़ लिकड़ी ये बात है। माँ, इतनी टेंशन ना लेवे, तेरा बीपी हाई हो जाएगा। ए कर दिया बीपी हाई तै, ये ढाल की कुतिया आ जा ना, जब बीपी हाई होया करे, हैं? बस। एक बार भी नहीं सोची, तेरा सुसरा सरपंच सै, गाल में तेरी सासू किसने के कहेगी, सब न्यू बूझेंगे, तेरे छोरे की बहू भाजगी के? माँ। के जवाब दूंगी मैं? जे वा सोचती, वा ऐसा काम ना करती। उसके लक्षण ही ऐसे थे, उसके घर वालों ने उसके संस्कार ही ऐसे दे रखे उसे। ये तू भी तो बहू है, कदे बिना बूझे कित्ते भी ना जावे। अरे एक बार देख ले, हर रहा। फिर माँ, मेरे माँ बाप ने और इतनी मीठी ठगणी, इतनी मीठी, गुस्सा है मुँह आली, बस बूझ ना। अर मन्ने तो है ना, यो बालक भी इसका कोन्या लागता। माँ, मन्ने भी न्यू ही लगा था, जब इनने बताई नी कि मैं, मतलब, खुशखबरी सुनाऊं हूँ, मन्ने खुद न्यू लगा था कि यो किसी और का बालक है। ठीक है, मन्ने तो ऐसा लगा है उस कुत्ते का है, और मेरा तो ऐसा भोला छोरा है, मेरे छोरे का नाश कर दिया हरामजादी ने। किम्मे बात कोनी माँ, छोड़ दे मैंने बात। अरे बात तो बहुत बड्डी है बेटा, बात तो इसी करगी, सात पीढ़ी ताईं न्यू याद रखेंगे, अरे फलाने की बहू भाजी थी छोरे की। तू जिक्रा बंद करेगी ना माँ, जिद्दे बाहर के जिक्रा बंद करेंगे। ये तू घर नै जिक्रा 24 घंटे इन बातां का छेड़े रखे है। अरे छोटी सै। जद बाबू ने कह दी थी तलाक करवा देंगे, इब क्यों उसे बात नै गाण लाग रही फिर है? तुम तो चुप हो जाओ। औरत है, बाहर निकला पड़ा है, उन्हें सब की सुननी पड़े, ठीक है? इनमें के है बेबे, अच्छा, तड़के टिप्पण बांधे हैं। हम तो निकलते ही कोनी। तड़के टिप्पण बांधे हैं, कंपनी में जाके डटे हैं, सांझ नै आके खा के सो जा हैं। सारा दिन मेरा खोसड़ा रहे है ना घेर मर घर में तो। इन्हें तो बेरा है, जवाब तो मन्ने देने पड़ेंगे। इसने के जवाब, इसके बाप ने देने ना, इसने देने ना, वो अपना मुंह लकोए भीतर बड़्या रहेगा। थम तो घरां बैठी बात मारो माँ, उस प्रदीप ने संभाल लो, दारू पीने लग गया वो। पीवेगा भाई, जिसकी रांड इसी लिकड़्या करे ना, वो दारू वो पिया करे। मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी, उसका किमे ना बिगड़्या, वो तो भाज गई उस गेला गंजा गेला। बालकां खातर भी इतनी सोच रही थी उसने, न्यू कहता जो छोरा होया ना तो नाम सूरज टेकूंगा, और जो छोरी होई तो नाम चंपा टेकूंगा। न्यू ना बैठो, आ जाओ, काम कर लो। माँ, मन्ने एक बात कहनी थी। बोल। इनते कह देना, मन्ने फोन दुआ देंगे, मेरी माँ की तबीयत खराब हो रही, बात करनी पड़ेगी। ए बेबे, तन्ने फोन करने सै ना, तू इसके फोन पर तै कर ले बेटी, म्हारा। माँ, उसका मामा का एक फोन आया था, तेरी माँ ने लेके आइए एक बार, नाना की थोड़ी तबीयत खराब हो रही है। अच्छा रे। तो प्रदीप तो वारी आओगा। हाँ। और इन बाबू पंचायत में जा रहे हैं, तो खड़े खड़े मिलवा लेंगे और एक बार। चाल भाई, फिर तै मिलकै आणा पड़ेगा। डट जा। फोन छोड़ ज्यागा आड़े, कर लिए बात। यो के करेगा फोन का? एक बार फोन मिला कर देखूं, ठावेगा जे। हेलो, हाँ, हाँ, ठीक हूँ मैं तो। मैं तेरे तै न्यू कहूँ थी, ये सारी बात छोड़, पहले मेरी बात सुनेगा? हाँ, मेरी बात सुन। घर कोई कोनी, और घर नै आ जा। थोड़ा जल्दी आइए, ठीक है? ठीक है। ले, एक बारी तो यो काम जा आऊँ मैं। चालूं मैं भी। ठीक है, जाओ आप। कौन सा? के है? फिर आ गया रै यो। अड़ै के करण तू? अरे मैं जो करण आया हूँ उसकी छोड़। हाँ? हाथ लगाणा तै पहलां सोचिए। बाबू दे नै बांगड़। अरे फोड़ बजा रही इसने। मेरे सुन, काल टिकट हुआ, हाँ। चक्कर में नहीं। बहम में ना रहिए, बाहर पुलिस वाले खड़े हैं। हाँ भाई। यो किसनै बुलाई बे? हैं? मैं आया हूँ अपनी मर्जी तै। तू? हाँ। अरे इस घर के माणस सारे मर गए। वो तो तमनै बेरा होणा चाहिए, तम ही मर रहे हो कि जिंदा हो। धर्मशाला सै ये जी, हाँ, मेरी बात सुने। बाबू, मन्नै जेळी लेण दे, रासन काटूंगा। अरे काट दी कन्या में करके इसका। ये जेळी है ना, मन्नै बहुत खाई है। बाहर देख पहलां कौन खड़े हैं। तू मेरी बात सुन। देख। दिख गए नहीं? अच्छा, ये खड़े हैं तो न्यू सबके घर में बाड़ेंगे, वीराने सिक्योरिटी है। हैं? सिक्योरिटी। अरे, ये क्यां की सिक्योरिटी म्हारे ढूंढ में? एक मिनट रुक जा, आँख खुल जाएंगी तेरी भी। ये पढ़ ले, पढ़। के लिख रहा सै? बाबू, आपां नै रीना पर गलत शक करया है। सारी बिघन की जड़ तो या है। कोई कोनी बिघन की जड़, थारी सोच का फर्क है यो। म्हारी सोच का फर्क सै? हाँ। अरे तमनै यो काम करणा था, तू भाई फिर उरै ब्याह क्यों करवाया? तू अपणे माँ बाप नै बता देंदी। उस टाइम मैं अपणे पैरां पे कोनी खड़्या था, जद या मजबूरी थी। कोर्ट मैरिज तो हमने बहुत पहले कर ली थी। तो फिर मेरे भाई की जिंदगी खराब क्यों करी तन्नै? मैंने जिंदगी खराब नहीं करी जेठ जी। तो? मुझे ये परिवार अच्छा लगा, इस परिवार ने मुझे प्यार दिया, इसलिए मैं यहाँ तै नहीं जा पाई। और मेरे घर वालों ने जबरदस्ती शादी कर दी थी मेरी। तू भी वो बुला लिया, भूंडा लागण लाग्या म्हारा परिवार। बाबू, मुकेश भाई धोरै फोन करणा पड़ेगा, उन्नै बुला ल्यूं मैं। मिला दिखाएं एक बार। मुकेश भाई, एक बार जल्दी घर नै आ जा। हाँ, बाबू बुलावै है, जल्दी आ भाई। बाबू मार भी बेरा ना कितनी देर में आवैंगे। अरे, यो किस तरह बिठा रखा तन्नै? क्या बैठा है? हैं? अपणी गेल धोखा होया है। रीना कै आपां नै गलत धक्के मारे हैं, गलत शक करया उस पै। वा उस दिन कहवै थी, "मेरी बात सुण लो, मेरी सुण लो।" आपां नै माड़ी भी कोनी सुणी। रजनी का अर इसका अफेयर है, अर इन्नै लव मैरिज में शादी भी कर राखी है। आए, उधर के लफूसे लावै थी तू? के बण रही है तू, हैं? हैं? के बण रही है तू? भाई, या गलती दोबारा ना करिए। वा जो बाहर पुलिस की गाड़ी खड़ी है ना, वा थारे खातर खड़ी है। यो तो थारे सरपंच की इज्जत करगी, जद हमने पीछे रुकवाई है वा गाड़ी। अरे तू न्यू बता दे, म्हारे घर में के कर कमावैगा तू? इसनै के आदर करण लाग रही है माँ, जद अपणा ए घर में सिक्का खोटा है। अरे तू पुलिस पालिस नै लेके आया, उस दिन के था म्हारी बड्डी बहू गेल्या? कुछ भी कोन था, वो तो एक चाल थी। कुछ भी कोन था। आगी सारयां कै समझ में ही। अरे मन्नै ना बेरा था, औरत के नाम पर तू धब्बा है, हैं? तन्नै तो इसी सूधी बहू का नाश कर दिया तन्नै। म्हारे दिमाग में बड़ बड़ के, बड़ बड़ के उल्टी सीधी बात उसके बारे में। जै या बात थी ना रजनी, तो तन्नै बताणी चाहिए थी मेरे तै। मैं खुद थारा ब्याह करवा दूँ। और मेरी भाभी क्यां खातर बीच में घसीटी तमनै? मन्नै माफ कर दो, मन्नै परिवार अच्छा लगा था, किसी चीज की कोई कमी कोनी थी, ना लाड़ की ना दुलार की। मैं यहाँ रहना चाहूँ थी, इसलिए मैंने या चाल चली थी। एक काम कर, बैग ठा और चाल उरे तै। चाल रजनी, क्यों सुणन लाग रही है तू? मुकेश भाई, इन्नै घर तै काढ दे। इन्नै बाहर काढ दे। या लुगाई यार खड़ी खड़ी भी बेरा नी के रच देगी। ठीक है, ले खड़ी बे, क्यां की बाट देखै है? क्यों सुणन लाग रही है? उस बहू का के कसूर था बेचारी का, हैं? बेमतलब नै वा अच्छी भूंडी, झूठी, साची लगा के ना उसका, हैं? उसकी गेल्या अच्छा ना करया हमने। बेटा, उसकी तो कोई गलती कोन्या, पर उसने तो लिया हो। बाबू, किस मुंह तै जाऊं मैं? किस मुंह तै जाऊं? बाबू, सारे इकट्ठे होके चाल पड़ांगे। अर रजनी का बाबू तै ही बात करांगे। इसके बाबू तै बेटा के बात करनी है? जै या दोबारा म्हारे घर में आगी ना, तो न्यू सोच लियो, अक जिंदा नहीं बचना है कोई भी। या बात सोच कर ल्याइयो, जो उल्टी ल्याओ तो इसने, ना तो कोई मतलब ना बनता इसका तो। बेटा, के फायदा बात करने का? आज बीमारी उनके घर तै ताल्लुकात तो खत्म करो। हाँ। और अपना उसने बदली ना भाई, चल। चल, ल्यावांगे अपन, उसने। माँ, मेरी तो हिम्मत ही कोनी होंदी इसके सामने जाने की, मैं के मुंह लेके जाऊंगा? किसे की भी कोन्या होंदी। तन्ने के, हमने के थोड़ी भूंडी कह रखी उस ताई। वा फिर भी मान जाएगी, मन्ने भरोसा है। ये एक बार भी कोनी सुनी मैंने उसकी, एक बार भी। अरे इसी कोन्या री, ना समझदार है। बेटा, जो गलती होगी सो होगी, ये माफी मांगण का हक म्हारा है। और चाल के माफी मांगांगे, ना मानेगी तो मैं पायां में पड़ जाएंगी। और बोल तन्ने के चाहिए? क्योंकि मन्ने पहला लगा था भाई इसी कोन्या, पर फिर भी इसने इसे परचंदे लाए हों के आदमी अच्छा बिच्छा सोचण पर मजबूर हो गया है। चल माँ। चल भाई, आजा। आजा। चल, गाड़ी स्टार्ट कर। गाड़ी मेरे ना चला बाबू, मुकेश भाई चला लिया होगा।